मंजू ए बेटी, कॉलेज में जाओ ना, ये भीड़ी भीड़ी पैंटड़ी ना पहर के जाया कर, भूंडी लागै। मन्ने तो कल दो तीन छोरी देखी, के भूंडी लागै थी। सूट पहर, सुथरी लागै, चुन्नी हो सिर पै भी, गल में भी। तब मैं तो तेरे खातर सूट ल्याई। फिर मन्ने न्यू सोची, मेरी बेटी तो सूट पहर के जागी ना, जब न्यारी ए लागेगी, किमे तो सुथरी जाए, अर किमे सूट पहर के और भी गजब हो जाए। मन्ने ना पहरना ये सूट। एक तू बताओगी कि मन्ने के पहरना है, के नी। 50 बै कह रखी है, मेरे रास्ते में मत ना आया कर, मत ना मन्ने या मनहूस शकल दिखाया कर तू। क्यां में मनहूस हूँ मैं? हैं? माँ हूँ तेरी, न्यू ना बोलै। मैं ना नफरत, नफरत करण का कोए कारण होना चाहिए, जो तेरे तो रसा है कोन्या। और ये बात बात गेल्या ना, इस तरियां ना बात करया कर मेरी गेल्या, समझ गई? ना तन्ने सर पर धर लूं। सिर पर धरण का के मतलब होया? जब कह दी। छोरी है, छोरी बनकर रह, समझ गई? ये तू बताओगी मन्ने क्यूकर रहना है, क्यूकर पहरना है, क्यूकर ओढ़ना है? मैं बताऊंगी क्यूकर रहना है, क्यूकर पढ़ना है, क्यूकर जाना है, समझ गई? जौन सी बंदिश में तू रखना चाहे ना, उस बंदिश में मैं रहूं कोन्या। मन्ने समझाण आला मेरा बाबू जिंदा है बे। जिस बाबू का तू जिक्रा करे है ना, मैं उस्से की बीरबानी हूँ, समझ गई? और मेरे पेट से पैदा हो रही है, इतना खार खाण की जरूरत ना है। क्यों बेटी बेटी राख्या करे मन्ने? अर पेट तै देश पैदा करे है, अर मैं नहीं मानदी तन्ने अपनी माँ, क्यों फिर पाछे पाछे हांड्या करे मेरे? तेरे मानण ना मानण तै के हो जाएगा? माँ तो माँ हो है, हैं? तू मानेगी जब मैं माँ बनूंगी के तेरी? मन्ने नफरत है तेरे तै, या बात तू समझ क्यों ना रही? अच्छा, माँ तै कौन नफरत करया करे? माँ ना दुनिया तरसै है। अब कोई म्हारी माँ हो, म्हारी माँ जिंदी हो, जागती हो, और तू अपनी माँ तै नफरत करे है। अरे नफरत करण नै तो और देश भतेरा है। तेरा मन्ने के ठा राख्या तेरा? न्यू तो बता दे एक बार। माँ होया करे, पर तेरे बरगी नी, जिसी तू सै। तम सवेरे सवेरे दोनों फेर शुरू होगी। तेरा कॉलेज का टाइम ना हो रहा? तो इसने समझा कोन सकदी के? क्यों आ रहा तड़के मेरे आगे? अच्छा ठीक सै, मैं समझा दूंगी। जा तू खड़ी हो ले, तैयार हो ले। या ना पहरना, वो ना पहरना, बकवास करे जा सारी हाण। ठीक रे माँ। तन्ने नू बेरा माँ, सवेरे सवेरे घर में राड़ आच्छी ना होती, और तेरे तै यार ना रूह जोड़ती, मत टोक्या करे। पढ़ण जा है, जाण दे बेचारी ने। क्यां तै मतलब ना राखूं, हैं? तेरे कह्यां तै मैं अलगा कालजा कर लूंगी के? जिस तरियां या मेरे तै बात करे है, जिस तरियां या मेरे तै बोले है, मेरे जी तै बूझ के देख, जिस दिन तू माँ बनेगी ना, उस दिन तन्ने न्यू बेरा पटेगा अक हाँ, माँ का दर्जा के हो है और बालक माँ की नजरा में के हो है। माँ। या इस तरियां की हरकत करे, मन्ने बहुत दुख आवे है। हाँ, मैं इसने धमका दूँ, खुरका दूँ, पर इसकी बुराई तो ना चाहती ना। मैं समझूँ, माँ का कालजा है, जी तो बलेगा, कोई बालक गलत करे है तो। अरे तो कोई ना समझाओ ना। के समझावां, मानण में तो तैयार कोन्या अगली। अगली मैं पड़े थारा जिक्र आते। तो शालू, ये समझनी पड़ेगी, जे इसकी या अकड़ रही ना, कल नै ब्याह होगे, जब भी न्यू दुखी करेगी अगले नै, समझ गई? या अकड़ थारे तारम राखे सै। और मैं तो इसी चीज तै डरूं हूँ, साल दो साल इसकी पढ़ाई पूरी हो जाएगी, फिर ब्याह देंगे इसने। माँ तन्ने तो बेरा है, जवानी पहर में बालक गलत कदम ठांदा बार ना लाया करे, फिर मुश्किल हो जाएगी। या बाबू का कहना मानै है, ठीक सै फिर क्यों बहस करया करो? ठीक है शालू, सारी कमी मेरे में है बेटी, मैं गलत हूँ। माँ। बेरा ना, ये तो जवानी पहरे में किमे करेंगे कि ना करेंगे, जे घर के ये हालात चलते रहे तो मन्ने किमे सोचनी पड़ेगी। बावली हो रही सै के? माँ बेटी कुण सी समझण में ना आ रही, दोनों का दिमाग एक सा सै जमा। भगवान जाणे के पिछले जन्म का बैर है इनका। मैं पैसे नहीं दिए थे बाबू तने? हाँ। वो मेरी सहेली पिंकी का जन्मदिन था, मैंने उसकी पायल गिफ्ट कर दी, तो मैं राजी होगी कती। तो ठीक करया बेटा, मैं कमाऊं क्यां खातर? थारी खुशियां खातर ए कमाऊं सूं। इब थम ए खुश ना रहोगे तो मैं अचार घालूंगा इन रुपया, करूंगा के? न्यू तो बेरा बाबू मन्ने, क्यां चीज नै ना कोन्या, पर है ना, मैं भी बचाए जाऊं हूँ। बाकी बाबू। हाँ। कॉलेज में मेरा जी कोन्या लगदा। क्यों? पढ़ाई कोन्या होंदी मेरे तै। अरे बावली, जिंदगी में पढ़ाई बहुत जरूरी है। बाबू, इसा ए तो मेरे में दिमाग है, और ऊपर तै वा इंग्लिश वाली मैडम, वा तो जमा लेक्चर दे दे के मेरा दिमाग खाली कर दे है। ऐ कम नहीं ठावेगी, मेरे पे आंगली टेकेगी। हाँ, तो तेरे पै नू टेकै है ना, तू कमजोर सै, तू उसतै पहले पूछ्या कर ना आगे तै आगे, वा आपे ना टोकेगी फिर तने। पढ़ाई में ध्यान ला ले बेटा। ठीक सै बाबू। हाँ। बाकी इब है ना, मैंने बात करी थी। अड्डे पे वा सत्यवान की बहू पढ़ावे है, उस धोरे ट्यूशन लगवा लूंगी। हाँ, यो काम ठीक सै बेटा, अपना ट्यूशन लगवा ले, पैसे दे ली कि और क्यां की जरूरत हो ना, तो तेरा बाबू बैठा है इबे, मैं आप कर दूंगा सारे काम। हाँ, हाँ, ठीक सै बाबू, बेरा है इस बात का तो मन्ने। पर बाबू, इब का टूर जावेगा और इब का मना मत करिए मन्ने। अच्छा, तू मेरे गेल्या चाल पड़िए, दोनों बाबू बेटी घूम के आवांगे। मैं तो कित घूम के आऊंगा, तू चली जाइए, मैं दे दूंगा खर्चा पाणी। आए घड़े न्यू मत करे। तो चली जाइए तू, कौन नाटै है तन्ने जाण नै? ठीक सै बाबू, मन्ने कॉलेज में वार हो सै। ठीक सै, चली जा। के बात, की ढाल चुप बैठ गई? न्यू देखण लाग रही हूँ। के? अब देख कितना फर्क कर रही है। माँ नै तो इसी सोचे है जणू तो धरती पर तै खो दूँ। अर बाप गेले इतना प्यार प्रेम, मन्ने के ठा रख्या है इसका? अरे बालक बुद्धि है भाई इसमें। अच्छा, माँ बाप तै मतलब प्यार करण में भी बालक बुद्धि होया करे के? अरे बालक करया करे माँ बाप तै प्यार, हैं? करया तो करे, मैं मानू हूँ। फिर इसका फर्क कोन्या, ना तेरे में ना मेरे में किमे फर्क ना समझती है। क्यों बकावै है? बालक कोन्या मैं, समझदार हूँ, स्याणी हो रही हूँ, उम्र गाल राखी है। मन्ने पता होगा के अक या बालक सै अक स्याणी है, या इसी इसी बात कह दे जब। अरे तो बालक बुद्धि में का वैसे है, ना ऊँ कदे बोल रहे स्यामी। मेरे तो छाया ही बर्दाश्त ना करती। देख ले, मैं कई हाण की खड़ी देखण लाग रही हूँ, तेरी गेल्या क्यूकर राजी राजी बात करा है, और मेरे अंत ये मुंह फेर के भाजेगी। तो बालक तो मीठे बोले का हो है, जितना प्यार तो मैं इसके ईंट मारूं हूँ। मारती तो कोन्या, मन्ने बेरा है। फिर थोड़ा प्यार तै समझा के देख ले एक दिन, मैं कह दूंगा इस तै और। इस तै कोई किमे कह लो कि किसे ने किमे कही ना है, पर अगली कति साफ न्यू कहे, मन्ने तेरी शकल तै भी नफरत है, तू घर में दिख जाए ना, मेरा जी भी नहीं करता आण नै। अरे इतना मन्ने पहली छोरी इसी देखी है जिसके मन में अपनी माँ के प्रति इतना कड़वाहट सै। तो इसी या किते बैठती भी कोन्या और ना किते आंदी जांदी, तो क्यों कड़वाहट सै इसका? एक दिन प्यार तै पूछ के देख ले, कहंदी हो ल्या मैं पूछ लूं। मन्ने तो क्या ना बूझनी है, संभलेगी तो संभल जाएगी, ना दुख पाओगी। पर हमने तो एक बात सुनी थी, अक बेटी की तो माँ हो है और माँ की बेटी हो है, पर आड़ै तो कहाणी उल्टी है। और जब पहाड़ पर उल्टी गंगा चढ़ने लग जाए ना, तो न्यू सोच ले, अंत निश्चित सै। अरे बावली, तेरे फर्क हो रहा समझण में, ठीक है? इसी कोन्या है अपनी छोरी। जो वो कह दिया कर, मेरा फर्क हो रहा। माड़ा मन क्यों करे? मैं समझा दूंगा, मैं कह दूंगा उसने। बस थोड़ी वार दिन रोण लायक जे कि, और उसका बात के गलत सै यार। छोरी ने भी सोचनी चाहिए, आखिर न माँ है, 24 घंटे न्यू खाऊं पाड़ूं थोड़ा रहा करे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय ने खा ली मैं तो सवेरे पहली। कितने काम बताए थे, मैं तो करे कोनी ना। अरे ना ठा अरे, के करो, जल सही हो। हो रहा सै जल। अरे, ओम नमः शिवाय नाम ले और जीवन सफल हो जाएगा। हाँ, हो रहा है जीवन सफल। तेरे बरगा का पल्ला पड़ गया, आ गया जीवन सफल। के खा रही सबेर पहला, नू बता दे, क्यों लड़ा है? सबेर पहली चाय भी ना पी सै, खाऊं थी के गोबर है। अरे देवी, अरे घर की लक्ष्मी, तू चाय बना ली, मैं पी लूंगा। अरे वा लक्ष्मी सै किते, मन्ने तो कोन दिखी। अर जतने डोंडरे खिंडाने थे तो मन्ने क्यों ब्याह के ल्याया? अर क्यों जामा था या औलाद? खिंडा के ये रेवड़े, हंडे नोटा ठाई। अरे भगवान ने चाँच दी है, चुग्गा भी देगा, पर घर गृहस्थी में तो सारे काम करने पड़े, तन्ने बेरा है। मैं न्यू कहूँ सूं इतना ना बोलना, ना देख ले फिर। मैं तेरे तै न्यू कहूँ सूं, इतना जोर लड़ाई में लगाओ सै ना, इतना नाम हरि का नाम ले, इतना जोर लगा। मैं तेरा हरि का नाम लगाण आली हो रही सूं बस इबे। चुप रह, झेल ले। तब आ लियो मैं तेरे तै। दे, पड़ोसी तंग हो जाएंगे, इतनी ऊंची ना बोल सब। एक हफ्ता तू बांध के क्यों गया था मेरे बाप की देही पे? अरे फिर चले, एक आध के भूखी मरा है, सारे भूखी मरूं सूं। हो जाएंगे सारे काम ऐसा है। क्या हो रहा थारा दोनों का? लेर जब लड़न लग जाओ तुम्हें। तन्ने ना दिख रही के हो रहा सै? तू अपने बाप ने ना कहंदी, अक सबेरे पहले लाग जाइए आटा तारण में, वो की भरपूर बोरी गेरेंगे। अब उसका पेट भरेगा। पड़ोसन ने कही है, अक थारा जूत बाज रहा है। अच्छा। अरे बाबू, मान लिया करनी माँ की बात, तन्ने बेरा है। ए, सबेर पूजा पाठ तो करना है पड़ा है। अब भगवान बिना के सै, उसके बिना तो पत्ता कोनी हल है। ब्याह यारी उसकी कोनी माननी, तेरी मानेगा नए चांद की, हैं? ले, और के काम सब इब कर दूंगा। यो काम सब ले, ले, यो सै ले, बस है। तंता खत्म है। तेरी ये छाती है, क्यों राख रहा है इसने? अच्छा, छाती को ले रहा बाप तो चौतरा ले रहा सै, और उस पर बैठी सूं। ओहो। तेरे कारण सुनी सो नहीं है, तेरे कारण है। पूछे तो सबेरे पहला। और के करूं? जी तो मेरा ऐसा कर है, गुड़ मार दूं। हो रे, आप पंडित जी, सवेरे बैठ जाओ पोथी ने लेके ने, 10 रुपया आओ कोनी इस पे, किस किस का लगा हुआ है? अरे मैं पैसा के लालच में राम का नाम लेंदा, मैं तो, मेरी आत्मा साफ सै जी। ओ, म्हारी आत्मा में तो गोबर भरया सै, तेरी आत्मा तो बहुत साफ सै। रहन दे, जाणू किसी का आत्मा साफ सै तेरी। अरे घरबाण, मन्ने कड़ कही है तेरी आत्मा काली सै। मैं तो कहूँ सूं, तेरी भी आत्मा साफ हो जाएगी और प्रभु का नाम लिया कर। मन्ने कोई ये नाम लेणे ना सिखा मेरा आगे बस, मेरा पारा गरम हो जाएगा बस, बच जाओ ले। बहुत गुस्सा आ रहा है ना, देख लिए। अरे ठीक सै, मैं जाऊँ तो मंदिर में जाऊँ तो ठीक सै। कर जाएगा मंदिर में। घेर में चल्या जा, भैंसा के चोथ टाल ले। मंदिर में किमे ना सै, अना नु तोड़ के हाथ में दे दूंगी। मसोड़ा सै। हाँ। देख, एक छोटी सी बात बताऊं तन्ने, द्रौपदी के पांच आदमी थे। देखो, ये फिर ले आओ। पांचां का इतना एक लाख था और मैं तो तेरे एक केस हूँ, तू मेरे घिट्टी में गुट्ठा देण धोरी है। और या तो देखो, वो वासुदेव की है, नाम लेने की वास है भगवान। घेरा नहीं सुना। वासुदेव, ये वासुदेव घर में रहे, ये वासुदेव खाण न देंगे के? अक बोरी खोल के जाओगे, अक डांगरा नीर देंगे, अक वो दूध काढ ल्याओगे। अरे मैं नीर ले आऊंगा डांगरा ने, दूध काढ ले आऊंगा। डांगरा ने तो कोनी नीरदा तू, सवेरे बैठ जा किलो का डब्बा का आग लगा के, उसमें छोड़ दे बब की बत्ती। अरे बत्ती लगानी जरूरी सै, 24 घंटे हो सै, रात घंटे 1 घंटा प्रभु का नाम ले लेना, सही काम हो सै। मतलब प्रभु का नाम देने वाली हो रही हूँ। डट जा, डट जा, मारेगी। 2 घंटे हो गए आए न, सारी छानी काट दी, डांगरा न बांध दिया, लुगाई इब्बे नहीं लिकड़ के आई सै घर ते। धारा का टेम हो रहा सै, बेरा कोनी कोई आओगी। अच्छा, हो गया तेरा टेम? हो गया टाइम। सूरज देख कड़े चढ़ रहा सै। फिर के करूं? लोगां ने धार काढ काढ के दूध ताता धर दिया। वा घर की महाभारत खत्म हो जा बात है। तेरे माँ बाबू ने सिंगा माटी ठा रखी सै। तेरे मेरे माँ बाबू का एक दिन का तो काम कोनी, रोज का काम सै उनका। मैं तो उन्हें समझाण समझाण में रह लूं कती। समझावण समझावण में भागवान, तू भी माँ बरगी हो जाएगी। मैं क्यों हो जाऊंगी माँ बरगी? वाह हो रही। वे पड़ोसन रोज कहे मेरे तै, तेरी सासू नू राखै, नू राखै है। पड़ोसना की ना सुने, तेरा काम करना है ना घर का, टेम ते आ जाया करे, अन डांगरा ने संभाल लिया करे। वा बाबू का लाग रही थी धक्के मारण, मरवान तेने छोड़ आऊं के उसने? धार ते भी लिकड़ जाएंगी। तू तो काल आई सै, बाबू पहली कोन मरया। अरे एक बात सुनी, कदे वो माँ ने देख देख की, कदे न्यू सोचा माँ बरगी मैं हो जाऊंगी, या ना सोच लिए ने। देख। नहीं तो एक थाप मारूंगा ना, आधा खाली जागा। ओहो, बहुत दिमाग लगावा है। बताऊं सूं तने। बताऊं सूं तने। हाँ, कदे उस बरगी हो जा। मैं क्यों हो जाऊंगी उन बरगी? अरे तेरे माँ बाबू का कौन सा नया काम सै? मैं जी दिन ताई उस दिन ते देखण लाग रही हूँ उन्हें। घर का खाड़ा बना रखा सै। तो ये भागवान, यो खाड़ा तेरे ते सुधरा भी कोनी। यो काम कर ले चाल की, वो चाट छिड़ा रखी सै। चाल जब आगे न हो ले। मैं आगन चालूंगा, जिदे करेगी के सारे काम। फिर ही करड़ा काम सै इसका भी। 10 बजे की कह के ना, और टाइम देखिए के हो रहा है। के करूं यार, वो बाइक खराब हो गया था। पूरा 1 घंटा लेट है। 1 घंटा में तो लंदन तो आदमी आ ले। तो यार बाइक ठीक करवाया, वो सर्विस करवाई उसकी, फिर आया हूँ। टेम तो लग गए हैं। फिर गाड़ी ले लेना, जरूरी थोड़ी ना, ये तीसरा दिन खराब हुई रही है बाइक। गाड़ी मैं बताऊँ, खुद के रुपये होंगे ना जिद्दे लेवांगे, ये माँ बाबू के रुपया पे कै दिन ऐश करांगे। तड़का नौकरी मिल जाएगी ना, फिर गाड़ी भी ले लेंगे। ना ठीक बात सै बात तेरी। इब नू बता, कुछ खाया है अक नू आ गया सवेरे का? किसी बावली बात करे, भूल गई, आज व्रत है मेरा। ओ, हाँ, ओ है ना, है कि व्रत पूरे इब ताई? अरे 21 करने हैं, पंडित जी ने 21 बता रखे हैं। चलो कोई ना, 16वां तो होगा यो व्रत। हाँ। तो थोड़े ही रह गए, लाग गया लोवा। न्यू बता ने, के मांगे है व्रत करके ने? बस न्यू राजी खुशी परिवार में शांति बनी रहे और अपन के मांगना, तू मिल गई मने और के मांगूंगा? बेरा ना, कदे को मैं तभी सुतरी देख रखी उसने मांगता। देख मंजू, ये फद्दू बात ना करया कर तू एक तो। मैं फद्दू बात करूँ? तो कहण लाग रही रे, मेरी जिंदगी में तेरा अलावा कोई ना है। बेरा इस बात का तो मजाक भी ना करूँ के इब? ये मजाक कोनी होया करे। और मजाक किसे और करूँ? ना, और मजाक कर ले किमे भी। अच्छा, नू बता। चल तने आज माता का मंदिर में घुमा के ल्याऊंगा। के हो गया? अरे माँ शेरा वाली का मंदिर है, उड़े धोक मार के ना आवांगे। माँ, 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 मन्ने नाट रखी है ना, मेरा आगे नाम मत लिया कर, मन्ने माँ शब्द ते ही नफरत है। जब मैं म्हारे घर वा माँ है, उसे ना नहीं मैं कुछ समझदी, तो मंदिर वाली माँ ने मैं के मानूंगी? दिमाग खराब कर दिया तने मेरा कती। किसा दिमाग सै तेरा? अरे माँ के खिलाफ कोई नू बोल्या करे, उसने जन्म दिया है अपने ते। और तेरा आगे कोड बे जिक्रा कर लियो जिद्दे। तने नू बेरा है, मने माँ के शब्द ते नफरत है, फिर क्यों जिक्रा करया करे मेरा आगे? किसी बावली बात करे है, माँ का नाम ते कोई इतनी नफरत करया करे। और मैं उस माँ की बात कोन करदा, मैं उस माँ की बात करूँ जो जगत जननी है। जगत जननी और चाहे कोई सी हो, मैं ना मानदी कोई सी माँ ने भी। तेरे दिमाग में के चल रहा है? के चल रहा है मेरे दिमाग में? क्यों मेरा मूड खराब करया करे? खामखा, इस तै बढ़िया मिलण की टाल मार दिया कर मेरे तै। मिलण की बात कोनी, मैं तन्नै न्यू कहूँ था, लुगाई पताई ताम मंदिर में है ना, हमेशा माता के मंदिर में जाओ हो। फिर तू चल्या जाया कर मेरे नाम का, मैं ना जाती, ना मानती मैं। मानना पड़ेगा तन्नै, भगवान के न्यू करेगी तू भगवान के नाम पे। मैं भगवान ने मानूं तो सिर्फ एक भोले बाबा ने, ठीक है, इस तै अलग मैं कोई सी माँ ने नहीं मानती, ना मैं घर आली माँ ने मानती। मेरे आगे माँ का नाम ही मत लिया कर तू। हद होगी तेरे आगे तो जमा ए। क्यां की हद होगी? तो और के? कम तै कम सोच्या कर कि मैं के बोलण लाग रही है तू। सोच लूंगी फिर, मैंने सोच समझ रख्या है। तू मेरी, मतलब, समझ क्यां तै नहीं रहा? तू प्यार कर रहा है मेरे ती, मेरी हर एक बात देख सकै है, इसने के पसंद है, के ना पसंद है, कित जाणा पसंद है, कित आणा पसंद है। तू अपनी किमे भी जिम्मेवारी नहीं निभा रहा। न्यू बता तू, अगर तेरी माँ ना होंदी तो तै धरती पे कित तै और, तन्नै जन्म देण आली कौन सै? तेरी माँ ही होगी। और फिर तू उससे इतनी नफरत करे, क्यों? के करूँ फिर इब? बिठा के उसकी धोक मारूँ, पूजा करूँ उसकी? हाँ, धोक मार उसकी, पूजा कर। माँ बाप तै बड़ा के है इस दुनिया में? कुछ भी ना है। हाँ, होगा तेरे नाम तै, लेकिन मेरे नाम तै मेरा बाप ही सब किमे है, ठीक है? अर इब तन्नै भोले बाबा के मंदिर में चलना है तो चल, चल, मैं लेकर चलूंगी। तो चल, मैं तो ओड़ै, सारे भगवान बराबर हैं, मैं तो ओड़ै मार ल्यूंगा धोक, आजा। नाराज ना होया कर तू। मन्नै बेरा है, मन भर लिया तेरा मेरे तै, बहाने टोहे जा बस तू। हे भोले बाबा, दिए इसने सतबुद्धि। मेरे में तो सतबुद्धि भतेरी है। हाँ, तो मंदिर मस्जिद सारे एक हों, नफरत नहीं करनी चाहिए। फिर मन्नै मंदिर मस्जिद का के कही है? बात तो सिर्फ माँ की है ना। हाँ, तो मन साफ होना चाहिए। इब भी मैं तन्नै या बात कहूँ हूँ। तू ना समझे मेरी बात नै, मेरे भीतरले की बात नै। ठीक सै, के समझाए का फायदा है? चाल, ये मूड समझाओ तो उस आदमी नै ना, जिसके किमे पल्लै पड़ती हो। मेरे तो पल्लै पड़ रही, तेरे ना पड़े। हाँ, मैं मूर्ख सूं। भाई, जमा हद होगी। के है? इस लतड़ा नै न्यू तै न्यू, न्यू तै न्यू। ठीक, इसनै ठा के एक बार नै गेर दे तू। नई साड़ी ली है, देखूं तो हूँ किसी, मन्नै तो इसा लगा रंग कच्चा लिकड़ेगा इसका। या तो मन्नै सारी कच्ची लागे है। फिर तो नीत में कच्ची सै, देख्या नै क्यां तै कच्ची लागे है? और के तो, जब माँ नै बेरा लग गया और जै न्यू कह दी, जै इसका रंग लिकड़ेगा, तो फिर रंग तेरा लिकड़ेगा। रोज मैं तो ना दिए रपिये, ठीक सै? मेरी पीहर गई जब मेरी माँ नै दिए थे 3000, बेटी जी करे वो ले लिए, और उन्हें तै मंगवाई सै भी। अच्छा, मेरी सासू वाले रुपये है के वो? मैं न्यू कहूँ, इज्जत तै बोल्या कर ना, सासू आड़े मेरे भी सै। अरे तेरी माँ मेरी सासू, मेरी माँ तेरी सासू। हाँ। ठीक, बस छोड़ नै, एक तो लड़ाई ना करे सारी बार। लड़ाई मैं ना करती, लड़ाई तो इस घर में कोई और ही करे है। हाँ। मैं तो तंग आ ली जाना देख इन माँ बेटियां के झगड़्यां तै। काम मैं करवाती ना दोनुआं पे। एक नै भाई पढ़ण का काम सै, अपना पढ़ो लिखो। माँ तै न्यू कहूँ, मखा भाई माँ तेरी आराम करण की उम्र है। भगवान जाणे किस बात पे तो दोनों लठ बजावे सै। मैं तो इनते दूर हटूं हूँ 2 मिनट, किसे काम के लागूं हूँ, और इनका जूत बाजदा पावे। कति नाका ही ला दी इनने तो। अच्छा, या आड़ बैठ रही है तेरे, जिद्दे तू बावड़दी कोनी। अरे, माँ की और मंजू की तो प्यार की लड़ाई है, और मैं तो छोटा सा देखण लग गया था। कदे उनका डंडा बजे नै, कदे कुणसी नै सिर फड़वाए नै। के पुंजड़ उभरूंगी मैं, टूक तो सुख तो खाण ना देते। और मन्नै न्यू बताओ, माँ की तो चाल जाएगी भाई, उनकी तो हो ली उम्र, अपना घर बसा दिया, बालक पाल दिए, ब्याह दिए, थ्या दिए। इनका के बुद्धि में बड़ रहा टींगरी का, तड़का अगले घर भी जाणा है, बोलण की लाकत लेगी कि ना लेगी? देख, माँ नै तो किमे थापै कोनी, अर बाबू की लाडली है, एक बाबू किमे कहण दे कोनी। बाप की बेटी हर लाडली होया करे, हम भी म्हारे बाप की लाडली थी, इसका मतलब न्यू कोन्या अक माँ के चोटी में बुटके भरां हम। मन्नै कोनी बेरा नै, मैं तो तीन चार बार कह लिया अक बाबू समझा दे, समझा दे। बाबू न्यू कहा, बता तन्नै के कहा है, तेरा डला मार के भाजा है या, हैं? एक बात बताऊं स्याणा, इब तो आप ही मजाकां में ले, चल अपणे घर की बेटी है, तड़का साल दो साल में ब्याहवांगे, उड़ै सुसरा गेल कोना बणा के राखणी, नणद अर सासू गेल बणा के राखणी पड़ेगी। अरे आगे ही बात न्यारी है, समझ जाएगी, इसी बात ना है। कद समझ जाएगी? बड़ पीपल बधेंगे इब। बीए कर ली इसने, बालक बुद्धि है इब। एक बात नै भी ऊपर ना आण देती भाई तू तो। हम ही ब्याह दिए थे इसने छोटी। फेर तू तो थारा घर का गढ़ रही थी। और सासू के कंधे मुंह तो आया करता बाहर। या आया करती, ये बेरा नी के समझ अपणा आपनै। मैं कह दूंगा। और कह कोन दे, बैठा के दो समझा। अरे माँ ना रोई जा सै। क्यों भाई, के वो काले चाब रखे हूँ लुगाई नै? हाँ, सही कह है। यो माँ का रोणा तो मेरे कन भी कोन देख्या जा नै। पाल पोस के ओडड़ कर दी, अरे बेचारी न्यू हांडै, बेटी बेटी, न्यू ल्या दूं छोरी खातर, न्यू ल्या दूं छोरी खातर, छोरी का आए कोन्या, किस धुन में है? इब वा नै स्कूल पढ़ के कॉलेज जा है, इब न्यू है, देख माड़े से तेवर तो बदल्या करया करें हैं टाबर के। इतने ना बदल्या करें, माँ खातर तो नहीं। छोरी नै ना हमेशा माँ की तरह दब के रहणा चाहिए, माँ सिखावै सीख सीखणी चाहिए। अरे माँ की ना मानना तो तू उसकी भाभी है, तू मना दे, तू भी समझा दिया करे। मैं के मना दूँ, मेरे तो नू कह देगी, इसने कह दे मेरे स्यामी नहीं आओगी, नू नहीं आओगी। मेरा कोन्या फिर ये बात पल्ले पड़े, मका किसने कह दूँ मैं? सारी बातां छोड़, यो क्यों ठा रखा है बैग तने? मैं इसमें नू देखूं थी, मेरा में के के सामान खत्म हो रहा है, मंगवाऊंगी, थारे पर लिस्ट बनाऊंगी। लिस्ट होया करे रसोई के सामान की, ठीक है, मुंह पोतन की कोई लिस्ट ना होया करे। क्या था फिर उड़ा बांध का मोड़ तो ब्याण गया था, जब ना एक खर्चा पाटा था, टाल कर देता। अरे माँ ने कह दे, अरे ये घरां में ये घर में बाई हूँ के? रसोई की, कपड़े धोण का सर्फ की, पोचे की, ये लिस्ट बना बना दूंगी, बहू होंगी। हाँ तो बहू है तो। फिर सात सिंगार किसका नाम का करूँ? पड़ोसी का नाम के? तेरे नाम के करती होंगी। मेरी सासू की 16 सिंगार होया करें, सात सिंगार। सात सिंगार कही है मन्ने, सात। अच्छा। देख्या ने। बढ़िया को चलन लगी भाई। मैं बता रही हूँ, मैं तार का बिंदा धरती मारूंगी, मतना लेके दिए फिर देखूं। तार की बिंदा गेर दे दिखा, मैं आड़े दिखा, पां पसार दूंगा कि। अरे माँ ने कह दिए, गुआरनी आओगी, दिवा देगी तने सामान। वो गुआरनी बढ़िया सामान कोन्या रखती, मान जा, तू क्यों थोबड़ा खराब करवा मेरा? मैं न्यू कहूँ, ये गुआरनी ले आओ ने, ये सही सामान ले आओ, ये तो तेरा थोबड़ा सुधर भी जाएगा। हाँ, ये देख चितके से चितके से हो रही। मेरे चितके छोड़, तू अपना रंग सुधार ले ने, फिर इतना हिसाब ले आवां सब। जय माता, जय माता, जय माता, हे माता रानी, जय हो। सबका भला करिए, जो तेरी शरण में आवे, सबका बेड़ा पार कर। जय हो। मेरी माता रानी, करिए भला भी। जय हो, जय माता। जय माता की पुजारी जी। जय माता दी। ले, ले, मैं कर दियो तो। ना, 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 कोई नहीं, थोड़ी ही रह गया, काट दे। मैं कर दूंगा। अरे कोई बात कोनी भाई। अच्छा, न्यू बताओ, मैंने न्यू जिक्र सुना है, अब तुम हरिद्वार जाओ हो क्या? भाई, जो तन्ने जिक्र सुना है ना, ठीक सुना है। कर आवां भोले बाबा के दर्शन। हाँ, वो तो सही है। फिर न्यू कहूँ, मैं भी चाल पड़ूँ ही। भाई, तू तो चाल पड़ेगा, फिर तेरे बाबू तो पूछनी पड़ेगी तन्ने। इब मैं तो ले जा, कदे नू कह दे, तू तो हांडा है किते किते मंदिरां में, म्हारे छोरे क्यों खराब करे है। आजकल बेटा इसा टेम सै। वो तो पुजारी जी ठीक सै, फिर मैं पूछ लिया घर आला ते तो, के घर आले नाटेंगे, और कितना खर्चा आ जाएगा? भाई नू कहा करे, कितना ही भी कर ले मेले ठेले हम तो, पर मेले ठेला तो भाई पीसा धेली का होया करे। तो और देख के काम चला होगा, थोड़े पीसा में काम चल जाएगा। तो कावड़ लेण चल रहा है, मेले ठेले क्या देखेंगे, उठे क्यों घणा रुपया लगाना है? भाई कम से कम 15-20 हजार रुपये तो लग ही जा, नॉर्मल है। वा बात तो मान ली। कावड़ वाला भी लेगा भाई किमी। हाँ, या भी सोच रहा हूँ। कावड़ वाला तो क्या लेगा? फिर कौन सी कावड़ ले आवेंगे? वो झूला ले आवेंगे, डाक ले आवेंगे? भाई देख, मैं तो झूला भी लिया हूँ, मैं तो कई लिया। अच्छा। जो भोला बाबा जड़ै राखा सै ना, ओड़े रवां हाँ, बस उसकी मन की मर्जी सै। झूला ले आऊँ, वो डाक आली तो भाई नू सै भाज्या कोन जा। ये बालक कह थे डाक आली में, बोले, "पुजारी जी चालो ना," बोले, "बैठे बैठे रहियो चाहे बेशक।" या बात तो सही है, पुजारी जी। हाँ, नो सै। माड़ा सा जी शांत हो जाएगा। घर ना बस वो बड़ी सी चड़क भड़क सी रही जा है। भाई तू तो मैं चड़क भड़क तो म्हारे भी रही जा है। ये नीले तंबू वाला की माया है, जिस बेला रखेगा उस बेला रह लेंगे। न्यू कहें, अक सबके घर में हो है, फिर न्यू भी नहीं होनी चाहिए सबके घर में। अक जमा डंडा बाजे जा सारी बार। हाँ, न्यू तो सही है। ते न्यू कहा करे घर में सुख शांति हो, देवी देवता का वास हो है। अरे भाई, तड़क भड़क में, कलेबाजी में तो माता लक्ष्मी भी घर तै चली जा सै। और कलेश में है ना, कोई देवता कोन रहवे। कोई बात ना पुजारी जी, न्यू कहूँ हूँ कि मेरा बाबू मेरी माने के ना माने, थारी मान जाएगा, थाम आ जियो एक बार, और जब मिल जाए तो कह दियो ने, अरे तो देखते हम लो आ रहा है। वा बात तेरी ठीक सै, तेरा बाबू को दिहाड़ का मिला है ना, बस और दर्जा बाबा की तो कह दे सै, और फालतू तो कोन बोलता हो। मन्ने भी नू लागे अजीब सा, कदे खामखा छो में आवे। ना, छो में क्या आओगा, और छो में आओगा तो मेरे खातर इतनी तो करे देगा पुजारी जी। तेरा जी करे है ना जाण ने? कसूता। बस कसूता करे है ना, तो उस भोले का अर्जी लगा दे, नू दे भोले बाबा, मन्ने बुला ले, आगे उसकी मन की मर्जी। उसके खेल तो न्यारे हैं, क्या के कर दे पल में वो। ठीक सै, चालदा चालदा अर्जी गेरूंगा ये तो मैं। ठीक है, ठीक सै। जाऊँ हूँ। जय हो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। हे भोले बाबा, इस दुनिया में सात ढाल की दुनिया सै। देख, कोई तो मजे लेण जा तेरा हरिद्वार, कोई किमी करण जा है, और इस भगत की तो तेरे दर्शना की इच्छा है, इसकी इच्छा पूर्ण जरूर कर। जय भोलेनाथ। ओम नमः शिवाय। बेरा ना खुरपी कै कड़ै आग लगा दे सै, सारा घास ए घास जाम रे, बैठना ही पड़ेगा। अरे, सारा घास जाम गया इसमें यो। माई। एक केस है। के बात होगी? मेरी माँ के कई फोन आ लिए, मैं घर न चली जाई। बावली होगी के? क्यूकर काम चालैगा बेटा उरे? माँ, बावली की के बात है? अर मैं कोथली भी ल्याऊंगी, मेरे भाई हर नै तो टाइम ना। तन्नै न्यू बेरा सै ना, अक छोरा कावड़ ल्याण की कह सै, हरिद्वार भी जागा। अर आड़ै एकली की मेरी खराब माटी हो जाएगी। जे दो दो के काम काबू में कोनी आवै, तो एकली का क्यूकर आवैगा बेबे? माँ, मैं के कई दिन तै जाऊँ, दो चार दिन तै जाणा है। अर मेरी माँ कोथली की कह थी, कोथली भी ल्याऊंगी, मेरे भाइयां नै तो टाइम ना। तन्नै बेरा सै ना, बिलकै में मिंडक टिकण दे ना सारी हाण चर चर, 1 मिनट में पड़ पड़ कर दे सै। कीचड़ कै में पड़ जाऊंगी, किते टूट जाएंगे हाड गोड्डे मेरे। बेबे, कोन्या टेम जाण दा, फेर जाइए कदे। के बात होगी? बता दो इसनै के बात होगी। गाम जाण की कहवै सै, न्यू कह सै माँ गाम जा आऊं के, अर कोथली भी ले आऊंगी, मेरे भाइयां नै तो टेम कोनी। फिर ठीक सै, तो जा आओगी, कई दिन होए मिली, भाइयां तै मिल आओगी, माँ बाप तै, सारे परिवार तै। ओहो, जाणू सूं तेरी आदत नै, जै तै चाहवै ना, तो इन्नै न्यारे बिठा दे, जणा रांड करी जावैगी काम, टूट जाएंगे हाड गोडे। अरे मैं रह यार, तू रह, घर का काम कर ल्यांगे, किमे बात कोनी है। तू कर लेगा गधी की पूंछ, के कर लेगा तू? सारा दिन या माला तो छोड़ै कोनी हाथ में तै, कर लेगा। तो ये मंदिर में तो आया सूं, सांझ नै जाऊंगा। और दिन में टेम लाग्या तो घर नै राम भज लूंगा। वो मंदिर का पकड़ रख्या तन्नै पूंजड़े, छोड़ेगा के ना? अरे जाणा पड़ै सै, भीतर में भगवान सै, तू भी तेरे भीतर में झांक के देख। हाँ, देख रख्या झांक के नै। काम तो बणै कोनी, पुदोड़ बैठ जा जाके ना मंदिर कै में। अबे राम, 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 राम। के सै उसमें? मैं बताऊं स्याणी। घर के काम करया तो काम होया करै। तू भी राम भज ले। जमा बड़े भक्ति में है ना, कसूता लीन हो जाएगी तू। न्यू समझ ले, मौज हो जाएगी। मैं न्यू कसूती लीन ही बनाण आली हो रही सूं, किसी भक्ति सै। घर में तो देखिए हाल, ये बाबे आड़ै फर्श क्यों ना गेर दे, देखिए घर का दिखदा कोनी तन्नै के हाल हो रहा है। अरे हर आदमी नै कर्म करणा पड़ै है। जिस दिन अरे तो यो कर्म आड़ै कोनी करया जांदा के? जिस दिन इसका टाइम आओगा ना, आड़ै टुकड़े बिछ जाएंगे। तो कद आओगा टेम, न्यू तो बता दे मन्नै। अक उस दिन आ जाएगा टेम। अरे हर चीज का टेम लिख्या हो सै। ओ, ये टेम कोनी इसका। तड़कै घाल है गळ में माला, अर जा बैठा उड़ै मंदिर कै में, आंदे ए फेर इसनै हाथ कै में, इसनै कदे काढेगा कोनी काढै। यो के करै सै? के करूँ, ठीक करूँ हूँ। न्यू ना करया कर। तो और क्यूकर करया करै? अरे थोड़ी सीळी बतला, और तू भी अपणा इसी बतला, देख, पड़ोसी राजी हो जाए। हाँ भाई, देख, राम राम की सुगंध आओ घर में। पड़ोसियां तै मन्नै के लेणा देणा, हैं? तो जब तू काम का हो। मेरे गळै क्यों पड़या करै? तो और किसकै पड़ूं? बता। किसकै जाऊं, बताइए? खाण भाजी जा है। तो अच्छा, मैं खाण भाजूं सूं। मेरी तो बोली में इतना वो लागे है। के करेगी? के बात? ना, किसने कही थोड़ा? तेरा हाथ जोड़ूं। किसने जाण की कही थोड़ा? मैं काम कर लूंगा, मैं सारा घर का। तू काम ना करे। कर लूंगा। तू सवेरे पहले छाती फूकै मेरी। अर मन्नै हजार बार समझा रख्या है, मेरा पारा ना चढ़ाया कर। अर ना फिर देख लिए ले, सोच लिए। ठीक सै, देख। सोच लिए फिर। अरे ठीक सै। फिर देख लिए। हे प्रभु। इसी छुट्टी पड़ी है यार, मेरा तो घर जमा भी जी ना लागता। और पैंडा मैं नहीं, तू छुटवाना चाहवै था। हाँ, तेरा तो इसा सुख भी कोनी मिलण आ ज्यूं। यार, जी ना लाग रहा मेरा। कित्ते जा रहा है? ठीक सै तै। ना, ना, मन्नै कुछ ना मंगाना। अपना ध्यान रख्या कर तू। खाणा पीणा टाइम पे है कोन्या। सुण, फेर करूँ मैं बात, मन्नै लागै नीचे कोई आ गया। ये फोन नै धर देगी? क्यां तै, के बात होगी? के बात होगी? ऊपर जाके के बात करया करै तू? तन्नै के मतलब है? क्यां तै मतलब कोन्या मन्नै? तू फद्दू बणा रही है के मन्नै? क्यां की फद्दू बणा दी? जब 50 बै कह राखी, ना टोक्या कर मन्नै। क्यां तै ना टोक्या करै? तेरी इतनी हिम्मत है? हाँ, इतनी हिम्मत है। अर घणी सै इसतै घणी, समझ गई? तेरे तै हजार बै नाट रही हूँ ना, यो फोन बार बार हाथ में नहीं होणा चाहिए। अर ऊपर जाके के बात करया करै, किससे बात करया करै तू? तेरे क्या ना, किससे बात करया करै तू? करूंगी मैं तो, मेरा जी करेगा उससे करूंगी। करके दिखाइए। हाँ, करूंगी। समझ गई, दाब साब खत्म होगी कितनी? छोड़ मन्नै। मैं जी नै काढ दूंगी, समझ गई? मन्नै बेशक माँ ना मानै, पर इस घर में रहेगी ना, इतना न्यू कूटूंगी तन्नै गेर कै। और कूटेगी, तेरी छुट्टी हो रही है, कूटेगी। उल्टी बोलेगी, उल्टी बोलेगी। बोलूं, जब मैं तन्नै कुछ बोलती ए कोनी। हाँ। क्यों मेरा क्यां तै ना मानती? क्यां तै ना मानती? ना मानती मैं। फिर लिकड़ जा नहीं करता है। क्यों लिकड़ जा? काढ के छोड़ूंगी। हाँ, काढ के छोड़ देगी। हाँ। है बेशरम है। बेटी है तू। बेशरम मैं कोन्या, बेशरम तू हो रही है। मैं हो रही हूँ, मैं हो रही हूँ बेशरम। आज तू क्या बोल रहा है? मैं बेशरम हो रही हूँ, तेरे शर्म आवै है थोड़ी बहुत? आज तो तन्नै हद कर दी कती। हाँ, चाहे तू नहीं, चाहे मैं नहीं। हाँ। मार दे मेरे बाप नै। हाँ, तो तेरे बाप तै मैं डरूं के? हैं? डरती ना, जब तो ये दिन देखना पड़ रहा मन्ने। मन्ने न्यू बता दे एक बार, मन्ने तेरी गेल ऐसा के गलत कर दिया जो जिसकी सजा तू मन्ने देण लाग रही है, हैं? क्यां तै? क्यां तै ना मानती कही? अपने आप तै पूछ। तन्ने अपने आप तै के पूछूंगी मैं? अपने आप तै के पूछूंगी मैं? मन्ने भतेरी पूछ ली अपने आप तै बैठ के ना। अर बहुत हो लिया, सिर पर तै पाणी चला गया है, मैं बख्शूंगी नहीं। हरामजादी नै जब नहीं काट दूं, तो मन्ने मेरा नाम बदल दिए। तू हाथ ला के दिखाइए इब। हाथ ला के? हाँ, ये बता दिए। हाथ ला के बताऊं? मैं देख लिया, हाथ मेरे भी है। कदे मजबूर मत करा ना, तेरे ऊपर हाथ ठाऊं। कदे ना बोल इतनी, हैं? बोल, तू मेरे ऊपर हाथ ठा देगी? ठा दूंगी, कत्ती ठा दूंगी। जब मैं तन्ने कुछ मानती ए नहीं, क्यों मेरे आगे आया करे तू बार बार? अच्छा। डट जा, आज इसे बात का तोड़ होना। हाँ, जा करवा ले तोड़। मैं तो चाहूँ हूँ यो तोड़ हो जाता है। कोई तो बोलो इस घर में तै, सारे गूंगे क्यों हो गए? बबकार दो जो किमे है वो, उघाड़ो। सारा कुणबा एक ओड़ नै, मैं एक ओड़ नै। हरामजादी, देसां रोशन। आगे जाके नहीं जा, तू माटी कटवा दे तो मेरा नाम बदल दिए। जब तू माँ की ना होई तो अगले की क्या होगी, हरामजादी? मेरा ना के मारा है। क्या हो गया? क्यों रोण लग रही? बाबू। अच्छा, किमे होया भी होगा? क्या हो गया? मैं कहा करती ना, वा लुगाई मन्ने देख के राजी कोनी, ना बोलना मन्ने उसने। मन्ने इतने मारे आज, या मन्ने जान तै मार देगी। तन्ने किमे कही होगी के तो? मैंने बाबू कुछ भी ना कही। तू क्यां नै मारे थी वहाँ? मेरी फ्रेंड का फोन आ रहा था कि मेरा के बोली, और कही तो मेरे सारे बाल पाड़ लिए, घेटी मोचड़ बाजे बाबू। कोई ना, पहले चुप हो जा तू। ना बाबू, बता दिया मैंने, चाहे तो वो लुगाई रहेगी इस घर में, चाहे मैं रहूंगी। अर तू बावली, मैं समझा दूंगा, कहण लाग रहा। इब रोया तै के बता समाधान हो है? मारेगी बाबू, मन्ने जान तै, मन्ने कोनी भरोसा उस पे। नू कुकर मार देगी, मरे है जी दे। बाबू, कित चला गया था तू? तेरे जांदे मार लगी थी। मैं खेत कान्या गया था और कित जा था मैं? बाबू, मन्ने गेले ले चला कर, मेरे बोल रहे ना। तू डरा मत ना, किमे ना कहे, कह दूंगा मैं उसने, ठीक है? और बावली सै तू तो इब चली जाएगी साल दो साल में। फिर क्यों हाथ लाओ मेरे? मन्ने कह रहा कि मेरे गेल मत बोल्या कर, मन्ने मत टोके कर। तो बेटा तेरी माँ सै वा, थोड़ा आराम से ही बात कर लिया कर तू। माँ तो इसका मतलब नू थोड़ी ना है कि मेरे घेटी पे पप्पा टेकेगी वा। तो तू भी सारी हाण उस्ताद जी टेढ़ी बोले जा है। बाबू कह रखी है ना मैंने, मेरे स्यामी मत आया कर, मत टोक्या कर। तो इब घर तै कित जावे तो? मैं चली जाऊँ। सबर को ले, थोड़ा बहुत सबर तो करया करो। मैं चली जाऊँ, मेरे दे दे घेटी घुट्टा, मैं ना सुहांदी किसे ने भी। बस चुप हो जा, मैं समझा दूंगा उन्हें, ठीक है? बस तो ही बे कह दूंगा मैं उससे, कोन्या कहवेगी किमे भी। कह दिए राजी राजी, और मेरे कमरे में पानी टेक देगी। हाँ, कोन्या आवेगी। दिया मैंने। अच्छा, दो ही दाम के रे भाई, के इनका सींग फंसे रहे आपस में, बेरा ना के हो जाए। क्या खातर मारे तन्ने छोरी का आज? क्यां तै? क्यां तै ना मारूं? उल्टे काम करेगी तो धमका भी ना सकती के? के उल्टा काम कर दिया उसने? फोन नै लेकर जब छत पे चढ़ जा सै, हैं? अरे घर में रहूं हूँ, देखूं हूँ सारी बात, जब थोड़ी बहुत धमका दी तो के जुल्म कर दिया? अर कती ए नहीं कहना कुछ भी। वो तो पहले है ना, इसा करा है मेरी गेल्या। हाँ तो जिद्दे तो कहूँ सूं, क्यों उसका मुंह लाग गया करे, वो पहले ही चिड़े है तेरे ते। तन्ने तो नहीं कह रखी उस तई, अक अपनी माँ नै ना बोल्या कर? हाँ, मन्ने कह रखी सै। फिर तन्ने तो बड़ा छोह आया। अरे माँ बाप जब धमकावा अपने बालक ने तो कोई खोट करया होगा जब धमकाती होगी, हैं? और फिर उल्टी बोल रही थी। बेरा उसने क्या कही है? तेरे मुंह पर थप्पड़ मारूंगी बेला खींच कर ने। बोले। नहीं, क्यों झूठ बोल रहे हैं? इतनी कदी हाँ, ना हुआ। या ये बात तो सै। हाँ, और बेटी के तो सारी साची और मैं सारी झूठी। मेरे ते न्यू बोली, तेरे मुंह पर थप्पड़ मारण ते मजबूर ना करा मन्ने। हाथ बांह करी थी मेरे ऊपर, और यो थप्पड़ मेरे लाग गया ना, तो श्याणा को दिन में तेरे भी लागेगा। तो तेरे ते 70 बार तो कह ली, और क्यों उसका मुंह लाग गया करे फिर तू? करण दे उसने जो किमे करे सै वा। वो किमे गलत तो चालती कोनी। तड़का लेके भाज जाएगी किसे ने, फिर? या तेरी ये सोच में फर्क सै यो, समझे? फिर कह दिए, या तो तन्ने बिगाड़ रखी है कि तू घरां रह के न्यू भी ना संभाल सकती। अरे सारी बल मेरी ए मर है, क्यों चिंता करे है? हाँ, तेरी उम्र सै। मेरी माँ ठीक कहवै है, जो कल नै किंतु परंतु होगी, फिर के मुंह दिखावांगे? फिर के है बेटा, फिर तो कह देगा ना। अगर रांड जना बोलो थी तो के बात होगी? कम ना मुंह तो संभाल राख ले है मेरी की। तो इसा के गलत कर दिया उसने? फोन उसकी भाईली का आंदा होगा किसे का। देख लिया मैं भाई। देखता कोनी है। तो बाबू, भाईली का फोन आवे है तो नीचे ही बात कर सके, के ऊपर चढ़ के बात करेगी? तो इस तक कोई चिड़े है जी, जरूरी सै के उसके गल में घलना फिर? भाई, मैं लिकड़ जा फिर आड़े ढूंढता है। लिकड़ जा। हैं? क्यों लिकड़ जा तू? फिर? तेरा दिमाग खराब हो रहा है। आज बेरा उसने के कही है, कहते इस घर में तू रहेगी, कह मैं रहूंगी। मेरे बाबू ने कहा, कहीं कढ़वाई तू। फिर बोले। इस घर में तो तू ही रहेगी, और थोड़ा टेम सै उसका हो जाएगा कॉलेज पूरा, तो ब्याह देंगे। बात समझ में कोनी आंदी ने। अर तू अपने घर में शांति तो रह जा। थोड़ी सी नीचे तू भी खेंच लिया कर। अर वा इसी छाया चिड़ोकली सी गई। भाई, वा तो कदे तै चिड़ोकली है, मेरी तो वा छाया नै बर्दाश्त ना कर सकती। ठीक है, इसा के जुल्म हो गया रे? अरे माँ गेल्या कोई न्यू द्वेष करया करे? माँ में खोट हो तो आदमी 70 बने को हो। अक तू माँ कुहाण जोगी सै कोन्या। रे मन्ने के कर दिया इसा, बता तो दो कोई। तो किमे बेरा हो जिद्दे तो बताओ ना कोई। बता दे तो अपनी छोरी ने तो समझा सके है। अक बेटी, माँ न्यू हाथ ना ठाया करे बेटी पे, कोई ना कोई काम तन्ने भी करया होगा। तो तेरी ओड़ की समझाई भी ना सवा। तू समझाओ तो बोले कोनी न्यू। हाँ, तू तो देही ढाल चढ़ के आया मेरी छाती पे। थोड़े मारे कितना आज उसके? कितने के मार दिए बाबू? कितने के मार दिए? कितने जी लगने? बुला ले तेरी छोरी ने, चप्पल दे दे हाथ में, छतवा दे मने, देखा तेरा सबर आ जाता है। इतने मार दिए और उतने मार दिए। सारी हाण तेरी आडी बात रहे। आडी बात तू करा है। हाँ, मैं आडी बात करूँ छूं। मेर लिया करे, ढंग की लिया करे। बाबू, क्यां तै बखेड़ा करे है? जा बैठ जा दरवाजे में, जा। बैठ जा। ये शिकायत तो लगाना आया था। अक मेरी छोरी तै न्यू क्यों कही, मेरी छोरी का क्यों मारे? मैं कौन सा कुआं में पड़ूं, तो तेरे तै कहूं तो तू रोवे, उस तै कहूं तो वा रोवे। वा छोरी है तेरी, मैं बहू हूँ तेरी, ठीक है? तो कोई सा तो मान जाओ, ना तू मानती, ना वा मानती। अरे बालक ने हिसाब सिर का प्यार दिया करे, नाजायज नहीं, खान पीन के लाड होया करे, समझ गया? तो तेरे की ढाल भी कोनी, 24 घंटे के लिए लाग गया बालक के। ईब कित है वा? मन्ने के बेरा कित कुएं में पड़ा है। अरे आगे मैं ध्यान भी ना रखूं, जान दे कित कुएं में पड़न दे। किसी बात कर रही है? ना भाई, मैं तो न्यू, इब जब मैं न्यू माड़ा बजूंगी या क्यूकर कोई कर्म कांड करो, और जब तेरा बाप तै बूझूंगी मैं। रहन दे बस, कर्म कांड करो। कलियारी रांड, देख के बड़ी अच्छी बोल रहे छोरी खातर। खड़ा हो ले आड़े तै, जा कर ले अपना काम। कर ले, नुए राखियो। जो भी आवा है वो ही सुधा जूतिया सिर पर चढ़ा है। न्यू तो देखा ही कोनी, अरे बालक सै वा, बालक ने बालक की तरिया राखो, कोई बात कोनी, पर न्यू के अब तेरा मुंह पर उल्टा मार दूंगी। जब बालक ये बोलने लग जाएंगे तो माँ धोरै के रह जाएगा? मतलब क्या की शर्म न पड़ी हूँ ना, तो इतनी लिकड़ जाए आड़े ढूंढ मत। अरे भगत जी, ओ भगत जी, कित गया भगत जी? मन्ने बेरा सै, कड़ै धक्के खांदा हांडै सै। धक्के खांदा? कित? बेरा है कोनी, बता कोनी। बता के ना जाया करे, बिना बताए जाया करे वो। बता के जाओ तो फिर वाही बात सै, बता ए देंदी, अक ओड़ै जा रहे सै। अच्छा, चाय पानी? आ गया भगत जी, मैं तेरे धोरै आया था यार। आजा भाई, बैठ, चाय पानी बना, हाँ, पिए। बैठ जाओ जी, मैं चाय बना के ले आऊँ सूं। आजा भगत जी। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। के बात भगत जी, के चाल रहा तेरे घर में यो? मेरा सारी हाण खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू रहे सै के। के बताऊं तन्ने? और तन्ने बता दूंगा, तेरा यकीन होगा नहीं होगा। ये सारे कर्मां के खेल सैं। कर्मां का बेरा कोन्या भाई, वा इब तू ना आया था जिस दिन कहवे थी कि बेरा नी कित गू खांदा हांडे सै, मन्ने के बेरा कित सै उसका। मैं तन्ने बता ए दूं, फिर तेरा यकीन हो जाएगा। न बता ए दे तो के बात सै? भाई, गेलड़ जन्म में या गधी थी। अच्छा। मैं भगवान ने काग बना दिया। हाँ। और इसने बोझा ढो ढो के ना इसका कड़ मा घाव हो गया। हाँ। और मैं भाई वो मांस खाऊं था इसका, दर्द तो इसका होएगा। हाँ। इस जन्म में परमात्मा ने ही फेर गेल कर दिए। हाँ। मैं आदमी बना दिया, मैं लुगाई बना दी, ये भाई वो कर्जा तारे है मेरे पर, 24 घंटे लाल पीली रही जा है। अच्छा। तो जिसा मांस खाया था ना, या ही मेरा मांस खाया, सारा खून पी गई मेरा। हाँ, जीण ना देंदी चैन से। जीण कोनी देंदी। भाई, ये तो बदले सै भाई। फिर तो वो भगत जी पूरा ज्ञानी हो रहा है। मैं तो सोचा करता, माँ हूँ वो लाल कुर्ता पहरे हांडे सै। भाई, राम का नाम कोई ले ले, कण कण में भगवान इसने का करे। तो जी इतनी ये जाने है तू, मेरे घर की बता दे नी किमे। तेरे घर की? हाँ। जय भोलेनाथ की। के बात, की ढाळ आँख खोल मीचे सै? ओहो, या बात तो भगत जी, तेरे घर ना की बताऊंगा मैं। घर ना के? हाँ। चाल तो फिर, देर किस बात की है? मैं थोड़ी पूजा पाठ फेर कर ल्यूँ। हाँ। फेर आ जा, तू चाल, मैं गेल गेल आया। ठीक सै, ले आज। ठीक सै। अच्छा बात। ओहो, जय भोले बाबा, जय हो। जय भोले बाबा, के कह था? गधी हूँ मैं? अरे। गई ना थी, आड़े सुणू थी खड़ी होके, बोझा ढो के, मन्ने चांच मार के, तूने मेरा मांस खाया था, हाँ? अरे। बोल ये भी। जब मारेगी ना, के? मार वो बता ही बे। हे भगवान, बचा। के, कौन बचागा तने? कोई भी ना बचा सका तने मेरे तै। तू क्यों काली माई हो रही है मेरे पे? अच्छा, इतने काली माई दिखण लगी मैं? बता। बोले। और रुक जा ठणोण है। अरे यो तो मन्ने भळो होया सै। और किसने बेरा सै पिछले जन्म में के थे रे के कोन्या। अपना चल्या गया और अपना काम चाल गया ठीक सै। अच्छा, उसने भुलाओ था तो मन्ने कदे क्यों बताओ था? और भी किमे बता सका था ना? राही ताई तो चाल्या करे और तू चिंता ना करे। इब काल कोई पूछण खातर आऊंगा ना, तन्ने परी बताऊंगा। और मैं पूजा पाठ कर लूं ठीक सै एक बार। मैं तेरी कराण आली हो रही पूजा पाठ। बस भुंडा लगागा उड़े। जय भोलेनाथ की। के बताई पंडित ने? बताई के, न्यू बोले चाल घर नै आऊँ, मैं उरे आओ हो। अरे बताओ। हाँ, न्यू बोले घर देख कर फिर बताऊंगा। मैं ठीक सै, ला चले घर ना। वो आ गया। लो आ गया। राधे राधे, जय आ जाओ भगत जी। ओ, बैठे रहो, बैठे रहो, कोई राम राम जी, राम राम जी, राम राम जी। कुर्सी ले लें जी, कोई बात। राम राम जी, राम राम जी। ओह, जय भोले बाबा की। मतलब बता दे भगत जी, के बीमारी सै के ना। भगत जी, छोरी है ना, कत्ती देख कर राजी कोन्या। मतलब उसने मैं दिख जाऊँ ना, तो उसकी ढाळ जाड़ बाजे है, जो तो मन्ने जान तै मारेगी। वो न्यू कहा करे स्याणे आदमी, पाप कर दे है ना, उसकी तो सजा कसूती भुंडी मिल्या करे। और भीतर में पाप सोचना ही बुरा हो है। 2 मिनट, मैं समझाऊंगा तने। जय भोलेनाथ की। मेरा ना कुण बरसी देखेगी, मन्ने तो निरी वार हुआ है, मैं ना बताए हूँ आ रही हूँ, तिल ए बीजे। वो डॉक्टरनी आई नहीं है के एक बार? डॉक्टरनी तो 2 बजे आया करे। 2 बजे आओगी? 2-2:30 बजे आया करे। मेरा मृत्यु तो टेम दिया था, न्यू कहती कितने बजे तक आ जाएंगे। ओ, तू कित आ री थी? मैं काकड़ की थी। और के करे? कुछ ना, वो मन्ने सोची पहलोठी का बालक सै। हाँ। एक बार चेकअप करवा लूँ, धड़कन धड़कन का बेरा पट जाएगा बालक का। फिर हो गया चेकअप? ना, वो डॉक्टरनी 2 बजे आने की कहे है। तो चल तू घर, पाछे मैं आप ले आऊंगा, मैं करवा ले चलूंगा। तभी भाई वही करवा ले जाएंगी। तू घर ना चल, पाछे मैं आप करवा लूंगा, चल। मान रहा, मान रहा हूँ आज। आगे न हो ले। पर्ची बनवा रखे 500 रुपया की। तू शाम ना आ जाएगी, मैं आप बात कर लूंगा डॉक्टर से। चल। के बात तेरे समझ में नहीं आती, हैं? क्या खातर गई थी उठे? ठीक गई थी। के ठीक गई थी? गई थी ठीक ही उठे। तन्ने बेरा है, रामफल के पहलोठी की छोरी हुई थी, और फिर कदा कद नौ छोरी आई। फिर चाहे नौ और चाहे 10 हो जी, मेरा इतराज कोन तो तेरे के इतराज सै? कमा के मन्ने खुआना सै ने, मन्ने करना लालन पालन करेगी। अच्छा, मैं कोना चाहती, हाँ, घर का वारिस आओ, पहले घर खुल्या रहे, के करेगा ले लड़ियां का? कर्म में होगा ना, वारिस अपना आप आ जाएगा, न्यू ना आवे। और तू ये चाली पाप करने, अच्छा काम था तेरा यो। मेरी सुन ले कान खोल के, जै मेरे बालक के किमे हो गया तो अपना ठिकाना टोह लिए, जी तै मार दूंगा तन्ने भी, सोच लिया कर इसके किमे हो गया तो। सुन गी कि ना? हाँ, सुन गी। और जात पाछे लूना मुंह कर लिया अस्पताल कान्या, तन्ने तो काटूंगा, काटूंगा, सारा लून भी काटूंगा गले। या तो मन्ने दिखी कोनी उठे, ना सुनाऊं मैं उसते डॉक्टरनी तै उठे। हाँ, और तू तो सबने सुना दे। अरे तो भगवान का दर्जा है कि, ठीक है वही, वहाँ डॉक्टर का दर्जा है कि भगवान जिसा हो सै, जीवन दान दिया करे, ना कि किसी का जीवन लिया करे, किसी की जान लिया करे। फिर थारे तो समझाओ कौन? ये चंद रुपया खातर वो भी इसे हो गए। अच्छा, प्रवचन देने की कही मने, ठीक सै। हाँ, तो अपने भेजा में गेर ली या बात? ली, और क्यूकर गेरूं? फिर किण से क्यों है? गलती करे ऊपर तो बहू भी करे सै मेरे। सोच लिया अच्छी ताऊं। सोच ली मन्नै तो, मरण दे, मेरे भामें से किम्मे हो, मन्नै के आग लगाणी है? देखूंगी क्यूकर करेगा। आने की कमाई ना, मिनट की फुर्सत ना। बैरी का का पड़ा है, अर चोखा जलूस उड़ै ना काढ़्या। के बात होगी महाराज जी? वा छोरी कड़ै है? वो तो बाहर जा रही कॉलेज में। तू भूल गई, वा छोरी कोनी भूली सै। भूल गई वा छोरी, ना भूली, के मतलब, किमे खोल के बता दे ना। अर तेरे गर्भ में छोरी थी और तू उसकी सफाई करण खातर चाली थी। यो बचा के ले आया था छोरी नै। और जो बालक गर्भ में हो ना, वो सारी समझै सै, सारी सुणै सै। बेरा इस बात का? अभी मन्नू उसकी माँ के पेट में था। चक्रव्यूह की बात बतावै था उसका बाप। हाँ। आधी बात सुण ली। हाँ। और उसकी माँ सोगी, सोगी थी इस मारी चक्रव्यूह में तै लिकड़ण का रास्ता ना पाया अभी मन्नू नै, मारया गया। तू के सोचै है, यो ज्ञान कित तै प्राप्त होया? उसकी माँ के गर्भ में तै। अर गर्भ में बालक हो ना, सारी सोचै है, सारी सुणै सै उसनै। अर मेरी बात झूठी हो तो नरसिंह बता। ना भगत जी, बात तो थारी साची है, इसमें तो झूठ कोनी। जो गलती होगी, वा तो होगी, वा तो वो ठीक हो कोन्या। मन्नै न्यू बताओ, इसका कोई समाधान तो होगा? समाधान सै, वा छोरी कड़ै है? वा कॉलेज में जा रही, वहाँ वाली। आगी बेटा? हाँ, राम राम दादा। राम राम बेटी, राम राम। आज न्यू क्यूकर मीटिंग सी बिठा रहे हो? ए बेटी, आ गया था, चाह पी, घणे दिन हो इस घर की, मैं चाह पी लूंगा, मेरी बेटी तै मिल आऊंगा। ठीक हो गया दादा। बैठ जा बेटी। बैठ जा, बैठ जा। बेटी, तेरे तै एक बात बताऊं सूं। हाँ बेटा। तू तेरी माँ तै नफरत क्यों कर रही सै? या तेरी माँ सै, 9 महीने पेट में राखी सै, पाली सै, पोसी सै, और जोड़ कर दी तू, और तू तेरी माँ तै नफरत करे? बेरा कोनी दादा, मेरे तो मेरी माँ देखते जमा चिढ़ उठै है। बेरा ना किस बात की नफरत सै मन्नै। अच्छा, तू न्यू कह मन्नै बेरा कोन्या। बेटी यार, तू उठ के तेरी माँ धोरै बैठ एक बार। आ जा बेटा। न्यू बता बेटी, तू भोले बाबा नै सही मानै है ना? हाँ, मानूं दादा भोले बाबा नै तो, पर माँ ए नाम तै इसी चिढ़ है, मन्नै खुद नी बेरा। देख, मेरी माँ नै आज तक मेरी किमे भुंडी भी नी करी है, पर मन्नै तो जमा नी सुहांदी या बोलती भी। जो आदमी भोले बाबा नै मानै है, माता गौरा नै मानै है सब। कोई भी हरिद्वार जा है, जय भोले की, जय गौरा माँ की बोलै है ना। अरे माँ के बिना के है, तू न्यू बता। माँ तो प्रेम का सागर है। एक बार माँ देख, नाम देख माँ, देख कितना सुथरा अच्छा नाम है। भारत माता, जगत जननी माँ, बोलै है ना। फिर? ठीक है भगत जी, माँ के तो अनेक रूप हो हैं, अगर कोई उसनै समझे तो। पर दादा करूं के, मैं खुद बताण लाग रही, मेरे किमे समझ में नहीं आ रहा। एक बार देख, तू उसतै माँ कह के देख, देख उसकी आत्मा तड़फै सै। ठीक है बेटा भगत जी, एक बार तू दिल तै इसनै माँ मान के देख, और फिर देख तन्नै कितने लाड लड़ावै है। और आज बताऊं बेटी, तू चाहे हरिद्वार जाया, चाहे तू मंदिर जाया, कितना ए भोले बाबा नै पूज ले, जब तक तू माँ नै नहीं मानेगी ना, वो भोले बाबा ही प्रसन्न नहीं होगा तेरे पे। या बात तो ठीक कहो भगत जी, जिस ढाल वैष्णो देवी पे जा लोग, और न्यू कह इतना उसकी भैरव की। भैरव की पूजा उठै धोकना मारने इतना उसकी उसके दर्शन अधूरे माने, हाँ, संपूर्ण नहीं। माने जा है। हाँ। तो वाहे बात सै बेटा, इब तू बाप तै तो इतना लाड करे सै, माँ नै तू एक आंख नहीं छुआवे। और बेटी, जिसकै माँ ना होंदी ना, उन लुगाइयां तै पूछ के देख, उन छोरियां तै, उन बालकां तै पूछ के देख, म्हारै माँ कोन्या। माँ, मन्नै खुद ना बेरा, मेरे के लिए हो के रहा है। तो इब तो समझ गई होगी सारी, भगत जी नै भी समझाई सै। ना, रो मत ना, दुख हो गया मेरे। जय भोलेनाथ की। बहुत बहुत धन्यवाद भगत। तो ये बेरा पाट गया ना, ये भी इस ममता ने समेट ले। बाबू, अपने तो घर के देवता भी आज खुश होंगे यो दृश्य देखकर। और दादा, ऊपरी पराई हो रही थी के मेरे? ए, कुछ कोनी हो रही थी, सारी भोलेनाथ की माया सै। अरे वो है जो करणिया जो कुछ करे है। ठीक बात सै भगत जी। आदमी सच्ची आत्मा ते किसे ने माने है तो उसके सारे काम अपने आप ठीक हो जाए। ठीक सै नरसी, ये मंदिर का बेटी तो मान गई, पर ये जो माँ इसे इसे कारनामे करे हैं, अक छोरी होवे है, हॉस्पिटल में जाके चेकअप करवावे, 50-50 हजार रुपये देके, पहला तो 50, 20, 50, 70 हजार में न्यू बूझेंगी, मन्ने न्यू बता दे छोरी है अक छोरा है। और फिर बेरा पट जा छोरी है, तो फिर उसने कढ़वाण ते फिर 60-70 हजार रुपये देंगी। तो क्यों करो इसा पाप, हैं? अरे करणा तो बहुत दूर की बात है, सोचणा भी गुनाह है। अरे या चीज सोचो न थम, थम खुद लुगाई सो, अगर थारी माँ या चीज सोचा तो थम के इस धरती पै आ जावा, अगर वा उसकी माँ भी या चीज सोचा कि वा के धरती पै आ जा। फिर तो लुगाई नाम की जात खत्म हो जाए। हाँ। हैं? और दूसरी चीज भाई न्यू कहा है ना, देखो, एक लुगाई जब गर्भ तो हो ना, तो उसके जो 9 महीने होया करे ना, वो बालक खातर है ना, पूरी उम्र खातर बहुत जरूरी होया करे। उन 9 महीना के टाइम में लुगाई जिसा खावेगी, जिसा काम कर्म करेगी, जिस तरह रहेगी, वह गुण बालक में आया करे। वा कहावत तो सुनी है ना, बोला माँ खावे जिसा है ना, बालक का हो जाओ सामने। तो भाई कोशिश करया करो, जो जो मेरी बाहण है, माता है, गर्भ तो हो ने, उन महीना में खासकर भक्ति भाव में मन रखे, सुविचार रखे, अच्छा खावे, अच्छी बोले, तो बालक ताउम्र वे चीज सीखेगा। जो विधि का विधान चाहोगा भाई, वो होगा। आदमी चाहे कितना ही छुपा ले। पाछे नहीं सीखता, जितना गर्भ में सीखे है। तो भाई इसी के साथ हाथ जोड़ के सबने विनती है सब तै कि भाई इस बात का ध्यान रखे, माता बहना खासकर, और ये इसे काम ना करया करो गलत सलत। भाई म्हारी भी आत्मा दुख पावे है, क्योंकि हम इतनी अच्छी शिक्षा देने की कोशिश करा हाँ। इस छोटी सी सीख के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।